हेलो हाय सांग मैंने राधे राधे लांतु अच्छी बिना पियाज रसुण वाला ओ झोल बनइबा। हाँ कड़े तेल दे से फुटण लंका और मिर्चा को भल भाव टे भाजीदबा। एवं से रखिया बटा मसला को देदेबा। बटा मसलार सोरिष जीरा अदा दे बटा होती से लंका गुंड हल्दी गुंड देदेबा भल भाव कषिदेबा। से पानी देदेबा कषिदे से माँ आगुरी सिझे रखी सिझा को देदेबा। सिझा को दे भल भाव कषिदे स्वाद अनुसार लुण देदेबा। एवं आउ भल भाव कषिदे से पानी देदेबा। कषिदे से पानी देदेबा आउ 10-15 मिनट ढकईदेबा। ये 10-15 मिनट तो हो जाए आम खोलदेबा आउ चीनी देदेबा। एवं आम प्रस्तुत होगा टेस्टी टेस्टी ओ झोल। रही राधे राधे।